अगर आप भी चाहते हैं कि आपन म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर कर ले और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। सुपरस्टार के बेटे दियो गौवा मोहल्ला में भइल बहाला हो खतबे सबरी करे बोलावाला कोई के पढ़ाई छोड़ी आयल धमाबाद तखे सरिया के बेटी जिंदाबाद तखे सरिया के बेटी जिंदाबाद तखे सरिया के बेटी जिंदाबाद तखे सरिया के बेटी जिंदाबाद। बुढ़ावा जवान लोग के बढ़ जाला बीपी हो बढ़ जाला बीपी। हाँ गौवा में चले जब झाड़ी के हिपी बुढ़ावा जवान लोग के बढ़ जाला बीपी बिजली गिराई कराई दीपी बाबा तखे सरिया के बेटी जिंदाबाद है चाहे तना के बेटी जिंदाबाद है हुक्का के बेटी जिंदाबाद है खेसरिया के बेटी जिंदाबाद खेसरिया के बेटी खेसरिया के बेटी जिंदाबाद खेसरिया के बेटी जिंदाबाद बड़ू माया सीख पड़ल बारे पीछा चाहे पूरावल लुदन मानवा के इच्छा हो मानवा के इच्छा बड़ू माया सीख नित पड़ल बारे पीछा चाहे पूरावल रवि रंजन मन के इच्छा रामू सिंह चाहता बेटी खोला सबब तखे सरिया के बेटी जिंदाबाद तखे सरिया के बेटी जिंदाबाद होई हुक्का के बेटी जिंदाबाद तखे सरिया के बेटी जिंदाबाद। कृपया इसको दिल पे नहीं लीजिए। मुस्कान म्यूजिक मोतिहारी, कॉन्टैक्ट नंबर 8102809940।